बीजापुर के गंगालूर क्षेत्र म दू नक्सली कमांडर मन करिन आत्मसमर्पण। पुनर्वास नीति के तहत दे गिस ओमन ला 50-50 हजार के सहायता राशि। बीजापुर जिला में चलाए जात माओवादी उन्मूलन अभियान से प्रभावित होकर के दो नक्सली कमांडर मन आज पुलिस अधीक्षक कार्यालय में आके आत्मसमर्पण कर दिन हे। इस संबंध म पुलिस अधीक्षक आंजनेय वार्ष्णेय डहार ले बताए गे हे कि एमे से एक सदस्य आरपीसी मिलिशिया प्लाटून कमांडर हे, दूसर सदस्य भूमका मिलिशिया के सदस्य बताए गे हे। प्लाटून कमांडर सुखराम उर्फ गोपी और भूमका मिलिशिया सदस्य सन्नो पुनेम, ये दोनों के खिलाफ हिंसा, आगजनी, लूटपाट और पुलिस बल ऊपर हमला करे के कतको मामला दर्ज रहिस हे। 2007 से एमन मन नक्सली संगठन में सक्रिय रहिन, लेकिन दूसर राज्य के नक्सली मन के उपेक्षा के बाद एमन मन मुख्य धारा में लौटे के संकल्प कर ले रहिन हे। राज्य सरकार के पुनर्वास नीति के तहत ये दोनों नक्सली मन ला 25-25 हजार रुपए के प्रोत्साहन राशि दे गे हे। ये संबंध म बीजापुर के डीएसपी संदीप कुमार ह नक्सली मन के बारे में जानकारी दीन। बीजापुर जिले में चलाए जा रहे माओवादी उन्मूलन अभियान के अंतर्गत डीआरजी बस्तर फाइटर एवं केंद्रीय रिजर्व पुलिस बल 85 एवं 222 के संयुक्त प्रयासों से, साथ ही छत्तीसगढ़ शासन की पुनर्वास एवं आत्मसमर्पण नीति से प्रभावित होकर पालनार आरपीसी मिलिशिया प्लाटून कमांडर सुखराम पुनेम एवं पुसनार आरपीसी मिलिशिया सदस्य सन्नू पुनेम द्वारा नक्सलियों की खोखली विचारधारा, भेदभावपूर्ण व्यवहार, प्रताड़ना से तंग आकर आज आत्मसमर्पण किया है। सुखराम पुनेम वर्ष 2004 से लगातार नक्सल संगठन में बना हुआ था एवं सन्नू पुनेम वर्ष 2000 से लगातार नक्सल संगठन में सक्रिय रूप से कार्य कर रहा था। वर्ष 2005 में किरंदुल, जो कि जिला दंतेवाड़ा में स्थित है, वहाँ पर विस्फोटक एवं हथियार के लूट की घटना में भी इनकी भूमिका थी। जिला पुलिस के कहना है कि माओवादी उन्मूलन अभियान के तहत जिला में दूसर संगठन के भी लोगन मन, जउन नक्सली संगठन के समर्थन में काम करथे, अइसन सदस्य मन घलो समर्पण करे के तैयारी करत हें। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।